नमस्कार। नवादा जिले के जितना भी विधानसभा क्षेत्र है ओकरा में ई बार राजवल्लभ यादव के उपकंधा पर काफी दारोमदार है। ठीक है कि उनकर धर्मपत्नी के तो पहले से विधायक नवादा विधानसभा क्षेत्र से है हलथिन, तो उनका तो राजद से हलथिन, तो ई बार उनका टिकट मिल गए है जदयू से, यानी नीतीश कुमार के पार्टी से। लेकिन राजद के तो ठीक है कि जैसे तो राजद से तो अब हथिन न विभा देवी भी, प्रकाश वीर भी आ गलथिन है रजौली से। तो उनको भी यही अब वो तो प्रकाश वीर तो अपने ढंग के रजौली में उनका तो कहीं ना कहीं जनाधार है ये है। और कहीं ना कहीं राजवल्लभ यादव के सपोर्ट मिलते तब निश्चित तौर पर उनका भी बल मिलते। लेकिन राजवल्लभ यादव के कंधा पर बड़ी बार दारोमदार है पूरा एकदम बिहार में नीतीश कुमार के सरकार लावे में उनकर कहल जाए कि कम से कम उनकर जो क्षेत्र है नवादा औरंगाबाद में, वहां पर उनकर कहल जा रहे है कि भाई पहले के जो उनकर एक जनाधार रहले है, अब कितना घस सकती जैसे मैंने ठीक है कि 8-9 साल जेल में रहलथिन है तो ओकर बाद आ गेलथिन है, तो फिर वो संपर्क तो हो ही रहले है ना। अगर ना संपर्क रहते हल तो अगर उनकर संपर्क न रहते हल तो विभा देवी के टिकट मिल जेते हल जदयू से। ऐसा कोई बात हलै है ना। तो ओरा में है कि राजवल्लभ यादव के संपर्क बहुत पुराना है, जनाधार वाला नेता रहलथिन है, खूब काम कैलथिन है, विधायक के तौर पर काम कैलथिन है, मंत्री के तौर पर काम कैलथिन है, सरोकार बनैले हथिन माने अपन क्षेत्र में। माने सब समाज के बीच में उनकर एक तरह से संपर्क है। तो ई बार नवादा के जितना विधानसभा क्षेत्र है ओकरा में तो उनकर है ही कि जे तनी सुन ई बार दिखावे के है। अब बरसलीगंज से मिल गए है अशोक महतो के धर्म पत्नी के अनीता महतो के राजद से। तो ऐसा थोड़ी है कि उनका जो है वो वहां पर उनकर राजवल्लभ यादव के एनडीए के जो प्रत्याशी है उनकर पक्ष में वहां हवा पानी न बनी थी। है ही उनकर मने एरा में जे ना मानथिन उ ना मानथिन, लेकिन उनकर है। और कौशल यादव भी हथिन राजद से पहले जे नीतीश कुमार की पार्टी में हलथिन। तब देखे के है कि ई बार जो हो वो सत्ता समीकरण कैसे बदलाव हो। ठीक है कि 9 साल के अनुपस्थिति के बाद जो है अब ई बार बाहर हथिन और बाइज्जत बरी किल गेलथिन है राजवल्लभ यादव, तो पहचानवा तो पुराना है न है। तो अबरा में है कि जे कम से कम जदयू के स्थिति ई बार कहल जा रहा है कि भाजपो से बेहतर रहते। पहले जे 2020 में जे 45 पर अटक गए हल पटिया चिराग पासवान के चल, उस समय तो चिराग पासवान के पटिया एके गो न हलै लोक जनशक्ति पार्टी, तो अभी न हो गए एगो चचा के हो गए पारस गुट हो गए है राष्ट्रीय लोक जनशक्ति पार्टी, आ एगो दूसरा चिराग पासवान बना लेथिन है लोक जनशक्ति पार्टी रामविलास, माने अपने बाबूजी के नाम पर बना लेथिन है पार्टी। तो वो सब हो के चलते नीतीश कुमार के पार्टी के मैले हल लगभग वही कहल जा है कि जे 45 सीट वोट बड़ी कटलथिन हल चिराग पासवान 135 गो प्रत्याशी उतार देलथिन हल। ओकरा में बहुतों के जमानत जब्त हो ले हल, एक आध गो विधायक बनलथिन हल तो फिर भाजपा में चल गलथिन हल। तो ई बार तो चिराग पासवान भी हथिन नीतीश कुमार के साथ पीएम मोदी के पार्टी में ने सब एनडीए में हथिन। तो ई बार जो है ये राजवल्लभ यादव निश्चित तौर पर ओकरो से पता चलती कि कौशल यादव कहथिन कि ठीक है कि राजद के पक्ष में तेजस्वी यादव के मुख्यमंत्री में, तो ना तो कौशल यादव के दिखावे पड़ती ना कि जे कौन कितना जनाधार तोरा पास हो न हो। लेकिन राजवल्लभ यादव के जब टिकट मिल गई विभा देवी के तब से कहल जा रहा है कि जे बड़ी विश्वास केलथिन है नीतीश कुमार राजवल्लभ यादव पर, तभी दिलथिन, न तो ना देथिन हल दूसरों के दे देथिन हल। ठीक है कि वो पार्टी में पहले से उनकर भतीजा हथिन अशोक यादव एमएलसी हथिन, बावजूद एकरा जो है वो राजवल्लभ यादव के जनाधारे देख करके विभा देवी के मिलले और प्रकाश वीर के ना मिलो हो तो कुछ न कुछ बात होते कुछ न कुछ ऐसा बात रहले होत कि जेमे पहले के कुछ पहले से दूसरा के करार कर देवे लगे हो, चाहे में जो है कि निश्चित तौर पर राजवल्लभ यादव के कंधा पर बड़ा दारोमदार है। और प्रकाश वीर के अब
कौन ढंग से निश्चित तौर पर उनका सहयोग समर्थन मिलबे करते। कहा कि तेज प्रताप यादव तो सीधे कह रहे थे न कि राजद से कोई उनका लेना देना न है, सीधे कह रहे थे न। तो ये भी मामला है कि जे विभा देवी और पूरे क्षेत्र में जितना भी है, जो विधानसभा क्षेत्र है ओरा में राजवल्लभ यादव के ई बार काफी कुछ जो है वो जदयू के आगे बढ़ावे लगी, और संख्या जो है 45 से आगे बढ़ावे में उनकर भी हाथ के नाम लेवल जा रहा है, लेकिन उनकर सहयोग बरी रहती। नमस्कार।